उठा दवाइया खा ला। अरे युगल, प्रणाम पा। कैसे हो गए? विपत्ति के वो खासियत हो गए, एकाएक आ जाए, का करें। परसों तक तो ठीक है थे। अरे कल ले गेलथिन खेतवा में काम करे, समझ नहीं। हाँ तो जानवे करे ही कि सूर धर ले आती। ज्यादा देर वहाँ तो कोड़ रहती मट्टी। दवाई इनकर लावे के हले, शुगर वाला खत्म हो गए हल। दवाइया उया खैले ना हलथिन, बीपीओ वाला दवाइया ना खैले हलथिन। अच्छा, रासायन मार दल के गिर गेलथिन उत्ते। तो भोरे से कुछ खैले ना हलथिन का? उ दिन भोरे से खैलथिन हल ना, दवाइया ना ना हले। दवाइया कुछ पैसा कौड़ी के दिक्कत हो गए, पैसा खत्म हल। पैसा लावे वाला हली एगो से जाके मांगती है, लेकिन ना हली पैसा, तो दवाइया ना ला पहले। पापा कैसा लगते हो? दर्द में ना बड़ी जोर कमर में उठले न जाए। पखुड़ियों में दर्द हो? नीचे से ऊपर तक पूरा ही ऐसे हुआ तक दर्द करे, लग रहा के उठवे न करू ना हो जीते। ठीक, चिंता ना करे। बुखारो है ले लेकर आते? हाँ बुखार है। ठीक हो तू, हम दवा दे ही आई, तू जो ना तू अंदर जो, तभी ले हम खा खाना ना खा लीजिए। ठीक हो। अरे कस के दवा दे हो ना। तू जो ना, जो ना तू जो ना, खाना उना खो ना, जो ना। आवा पापा जरे सुन घरवा में से। हाँ ये ले जो सब अंदर रख। बाबू सुतले थे, उठ गए थे। दवाई खिला के सुता दिले हली। रातिए के दवाई देवे के हली, तो भोरे कौन दवाई देवे के? खाली पेट भी एगो हली देवे, शुगर वाला। शुगर वाला खाली पेट खाए के रहा है। हाँ एगो हले। हाँ अब कर दे उनका बीमार तुम ना। खाली पेट खिला करके कुछ खिला दीजिए ना, जो ना जरे सुन। तो कौन सी खिलेंगी? खीरा लेके पटना से कहा ना। हाँ भेटिया वाले के यहाँ से ले ले थोड़ा। बात गारी सुन नहीं उतना दे दा है सब की, गांव में रहते देती ना। कैसन चल रहा है पढ़ाई लिखाई? ठीक चलते हुआ। कोई दिक्कत? दिक्कत का रहो, सब ठीक हो। कहाँ जा रही है पटना वापस? परसों। ठीक। आज तोरा पटना जाए चलू रे? अभी तक नहीं वो ना कैला है। जब एक दिन बाद पापा का तबीयत जरा सुन देख लाइए। एक काम कर, सुन ना। बोला। कहिया खोल कोने बंद। एकरा छोटका था ना, ओकरा ओकरा ओने जो। अच्छा तोर पटना के ट्रेन ना हलू रे, तो तू एता परी देख रहलियो कुत्ता चरा रहला है। अभी ना जाला है, 2-3 दिन बाद जेबे। काहे? डेट एक्सटेंड हो गई है कोचिंग। ए, ले जाओ एकरा उन्हें धनवा उठे ले आओ। चल ब्रो चल। आलू रोपू का भैया? हाँ छोड़ कुदरिया छोड़। अब बता कि तू पटना काहे नहीं जा रहा? बाबा का तबीयत खराब है। पापा की तबीयत हम देखेला ही ना। पटना में ढेर किराया बढ़ गया, ऊपर से कोचिंग वाला भी ढेर पैसा मांगते हैं। इतना पैसा कहाँ से देमू? दवाई लगी तो पैसा जुटते ना हवा, तो पढ़े लगी तो पैसा देमा हमरा पढ़े लगी। वो हमने समझती हल हो, हम कहाँ से पैसा देबाई? दवाई ला एक दिन न जुटली बाद में लेती हल दवाई हम कहीं से, उसी तोरो फीस के हम जुगाड़ करती हल। कहाँ से कर लेमू? उधारे तू काहे ला टेंशन ले ले, तोरा पढ़े पर ध्यान देना है। हम कहाँ से पैसा लेबी तोरा ना सोचना है। पढ़े लगी ध्यान देबै भैया, ऐसा बात नहीं, लेकिन घरों की टेंशन रहे। घरे के टेंशन तोरा ना लेना है, तोरा खाली पढ़ाई पर ध्यान देना है। कैसे पढ़ लिए बिना पैसा के? तू बताहू ना हमरा कहाँ से पढ़ लिए? है उपाय, ओकरो उपाय है। तुम्हारा से बात करती है, हैं? पटना में रह के पढ़ा है तू, तोरा अभयानंद सुपर 30 के बारे में नहीं मालूम है? कौची है? कौची है बताए, हम गांव में रह के जान रही है। 19 दिसंबर के ओकर परीक्षा आ रहा है, परीक्षा में भर दे फॉर्म। का होते एकरा से? अरे ओकरा निकाल लेमी ना अगर। हाँ। तो समझ रही है, तोरा रहना खाना पढ़ना सब फ्री मिल जतो। कहाँ भरबे, कैसे भरबे फॉर्म? कैसे भर? देखी भागवत मिलन कुछ बोला है, भागवत मिलन रोड। हाँ मंदिर है। हाँ। भागवत रोडवा में। हाँ हाँ। जाना है ना? भागवत नगर रोड। हाँ भागवत नगर रोड, रोड में जाए सुपर 30 के ताए पूछी, वही तो होते पर सेंटर है सुपर 30 के, वहीं जाके फॉर्म भर दें। 17 तारीख तक फॉर्म भर दें, ऑनलाइन भी भर सकें। 15 दिसंबर तक ऑनलाइन के डेट हो। अच्छा। हाँ ओकरा में भर दें। पैसा ला तू मतलब टेंशन ले ले है, चिंता कर रहा है, और तू ये है कि यहाँ पर आकर के कुदारी चला रहा है। तोरा पटना भेजलियो पढ़े लगी तो तू है जैसे कि टेंशन होती ना भैया, कर्जा इतना है माथा पर। बात सुन पहले तू, हमनी के घर भाई समझ ली, हमनी के तोहरे पर सब नाच है। हमनी के जितना सपना देख लिए ना बाबूजी, जितना सपना देखलती ने, और जितना हम कर्जा ले रही है ना तोरे ला ले रही है, तू एक बार बन जेबी ना तो सब कर्जा टूट जेते, समझ ली? हम तोरे ना भाई अकेले तोरा कैसा टेंशन लेबे? तो हमरा तू खराब काहे ला सोचाई रे पगला, हम हिए ना। पापा के तू मेहनत कर, तू मेहनत कर, इंजीनियर बन, तू कमो, तू कमा के ला के ओकर बाद हमर सब कर्जा तोड़ पापा के देख। तू ना करमी ओकर बात ता ना हम तोरा कहबो कि तू अपन हमर भाई होके भी हमरा ना समझ रहनी है। तोरा अभी खाली पढ़ाई पर ध्यान देवे के, हम बात समझ रहनी हमर? हां खाली पढ़ाई पर ध्यान देना हो। कभी कभी लगा ही खराब लगे अंदर से कि हम कुछ ना कर पाते, समझ लो। अभी तोर उम्र ना होलो है भाई बाप, तोर पढ़े के हो, अभी पढ़ के कुछ बने के हो, सपना ऐसे पूरा ना होते। हम कर रही है ना सब, सब हम देख लेबे, पापा के तबियत भी देख लेबे, घर खेत कर्जा सब अभी हम देखबे। तोरा लागी तोरा पढ़ना हो। पापा के देख ले उसे पढ़ा लगती है हमरा अच्छा लग। तू तो काहे टेंशन नहीं? ते तू अगर तू पापा के चाहे कि खुश रहते, हमरा चाहे खुश रह, हमर कर्जा टूटे तो तू पढ़ाई पर ध्यान दे, सुपर 30 क्रैक कर। सुपर 30 देबे तो हमरा पैसा ना लगते ना? ना रे ना लगती पैसा, तोरा हम बता रही, तू जाके पता कर लिए। तू जो कल गाड़ी के ट्रेन के टिकट कटाओ और तू निकल पटना निकल, चल कुदार उठा जो घरे। मन लगा के पढ़ो। हाँ जाना है तू पढ़नी, पापा का ख्याल रखिए। हाँ चल जो। अरे चुप रो, चुप हो तो पहले एकदम तेरा क्रैक करना हो, टॉप पे आना हो, टॉप पे आने I mean है। हाँ हाँ चल जो घर। मगधी वॉइस के जितना भी दर्शक हूँ सबके प्रणाम है। तो देखूं अगर वीडियो अच्छा लगलो हो तो कमेंट में बताऊं, और बढ़िया लगलो तो शेयर कर दे और सब्सक्राइब कर दे और लाइक फॉलो जरूर कर करिए, दे। लाइक, लाइक लाइक। लाइक लाइक हाँ। जरूरी है। और सबसे बड़का चीज है कि जितना लेकिन इंजीनियरिंग की तैयारी करा थी, आईआईटी की तैयारी करा थी, उनका लगी अभयानंद सुपर 30 के तरफ से को बहुत अच्छा अवसर एलो है। जी जी बिल्कुल, अगर तू सुपर 30 के क्रैक कर ले तो रहे के खाए के पढ़े के सब फ्री हो जी, तो मुफ्त हो जी। तो तेरा लगी जो हो एग्जाम के डेट आगलो है हाँ, 19 दिसंबर, 19 दिसंबर, हाँ। 19 दिसंबर 2021 के एग्जाम हो। और सबसे बड़का चीज है कि तू एकरा ऑनलाइन भी अप्लाई कर सकलू है, एकर फॉर्म के ऑफलाइन भी अप्लाई कर सकूं। ऑनलाइन तू करबा 15 दिसंबर तक लास्ट है। ऑफलाइन तू करबा 17 दिसंबर तक। और तोरा अगर एडमिट कार्ड लेवेला हो तो तू 16 दिसंबर के बाद तू एडमिट कार्ड भी ले सकला है 19 हाँ। दिसंबर तक भोरे तक। ऑनलाइन भी तू डाउनलोड कर सका हूँ, ऑफलाइन भी सेंटर से जाकर ले सका हूँ। सेंटर एकर कहाँ है? भागवत नगर है हाँ। पटना में। भागवत नगर रोड है, समझ लो। हाँ, तो वहाँ पर जाके केरो से पूछबा हूँ ना कि सुपर 30 का नहीं अभयानंद के, तो बता देतूँ। हाँ, आराम से बता तुन। हाँ। बाकी हम थोड़ा ऑनलाइन लिंक जो रहतो ना डिस्क्रिप्शन में डाल देबो। हाँ। तो वहाँ पर क्लिक करके तू डायरेक्ट पहुंच जबा वेबसाइट पर ही, तो वहाँ से जाकर तू ऑनलाइन फॉर्म भर सकला है। जी बिल्कुल। अब बाकी इसने इसने वीडियोस देखेला सब्सक्राइब टू मगधी बॉय।